कोटडी में उस्तादन खां प्रोजेक्ट मैनेजमेंट सिस्टम पी एम एस ऐप ज़रिए ऑनलाइन हाज़िरी वठणु वारे फ़ैसिले खे उस्तादनि मञण इनकार कंदे एतिजाज कयो एस एस न्यूज़ जे रिपोटर दीदार मल्हा मुजिब गस्टा ऐं पेटैल एफ पारां पी एम एस ट्रेनिंग बाबति रखियल ट्रेनिंग जो बाइकॉउट करे एतिजाज कयो वियो उस्तादु जो चवणु आहे एप ज़रिए स्कूल पहुची ऑनलाइन हाज़िरी भरण खां पोइ उस्तादनि जी लोकेशन ट्रेस करे सघिबी ऐप ज़रिए उस्तादनि नफ़्सियाती वार कयो

बजाय उस्तादन के तंग कर पो वे